अब आज जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। तो साल के आखिरी दिन के आज ये वीडियो हरय मोर, और आखिरी वीडियो हरय ये साल के। अरे हो, देख सकत हो, हमन हा अभी सेलिब्रेट करबो त लेके आए हवन केक रेड वेलवेट, और एमा मैं हा किटू और नन्हू के नाम लिखवा दे हूँ। साथ में कुछ पार्सल हेबय, एमा अविरल के हेबय, सलाद हे। तो आज खाना तो बनाना नहीं है भाई, इसलिए हमन हा घरे में सेलिब्रेट करत हन, एकर वजह से कि हमन बहुत ज़्यादा बाहर गए हन। और पिछला व्लॉग में भी आप मन देखो, पिकनिक के व्लॉग हे, और ओकर से पहले भी गाँव गए हन, वो व्लॉग बहुत जल्द आने वाला हेबय। और एती अविरल भी बैठे हे, लेकिन अविरल देखत हावय टीवी। तो संगवारी हो, अविरल के पापा के वेट करत हन, और ओकर बाद मोर नवा साल के शुरुआत कैसे होइस, ओकरो भी व्लॉग मैं ह आप मन बर बना के लाहूँ। और कल तो इसे मोर ऑफिस ही है, तो शुरुआत जो हेबय, शुरुआत का मोर दिन भर कल तो ऑफिस में निकल जाही लागत हे संगवारी हो। फिर ये है कि जो पिछला साल रहिस हे, ओमा हमन ला सबसे अच्छा उपहार जोन मिलिस हेबय, वो हमर नन्हू ही हरय हमन ला। और छोटे सा हमर नन्हू बेटा, इस बहुत से उतार चढ़ाव आइस हे संगवारी हो, और कई ठो चीज़ ला मैं आप मन के साथ में शेयर नहीं करे हूँ। बहुत ज़्यादा ही हमन हा, जो दौर रहिस हमर मन के, पिछले 3-4 महीना, मतलब तीज के समय जो समय रहिस, तीजा से अभी तक के जो समय रहिस हे, वो काफ़ी उतार चढ़ाव वाला रहिस हमर मन के जीवन में। फिर फाइनली सब चीज़ नॉर्मल हो ही जथे एक समय में, तो हमरो मन के ज़िंदगी में बहुत से चीज़ जो उतार चढ़ाव रहिस, वो भी नॉर्मल होइस हेबय। तो ये तो रहिस हे 2023, शुरुआत बहुत अच्छा रहिस हे। बस तीजा के बाद जो हेबय घर में जो दुर्घटना घटिस हे, एक दुर्घटना घटिस हेबय संगवारी हो, जेकर से हमन उबर गे हावन। तो ओकर बाद में मैं ओला एकदम फरियाए के नहीं बता सकूँ, काबर कि सबके अपन प्राइवेसी रहिथे और ये चीज़ ला मैं बता नहीं सकूँ ज़्यादा। और मोर भी काफ़ी ज़्यादा तबीयत खराब रहिस हेबय, तो ऐसे सब चीज़ दिन चलत रहिस हे, मतलब का बताऊँ, ऐसे वाला भी दिन आए रहिस हमर जीवन में, लेकिन सब चीज़ अच्छा होथे भगवान की कृपा से। और चलो, तो फिर आज के बस डिनर यही हरय, और अविरल के पापा के इंतज़ार करबो हमन हा, वो आही, ओकर बाद खाना वाना खाबो, फिर केक भी काटबो संगवारी हो। और चाहथन तो हमन हा सबके साथ में ला सेलिब्रेट करबो इसे करके, मतलब मम्मी के घर में, लेकिन ऐसे है कि वहाँ ना जल्दी सो जाथे, छोटे बच्चा है तो ज़्यादा हो हल्ला भी नहीं कर सकन हमन हा, ओकर वजह से ना। और कल मोला जल्दी जल्दी भी रही, ऑफिस जाना रही, तो सुबह हेबय मोर ऑफिस तो। और अविरल, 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 कुछ कहना चाहत हस? तोर 2023 कैसना रहिस हे? अच्छा भी गया था और बेकार भी गया था। अच्छा, लेकिन 2024 से का उम्मीद करथस, कैसना जाही? अच्छा ही जाएगा। हाँ, अच्छा जाही। तो देखो, शुभकामना हे सब झन ला कि सबके 2024 जो हेवय वो अच्छा जावे। और चलो संगवारी हो, का गोठिया वैसे लागत हे। होगे तो डिनर करबो। पहले अविरल ला ही दे देता हूँ, काबर कि वो ह नॉनवेज नहीं खावे, वो प्योर वेज है। और वो नॉनवेज खवैया मन साथ भी ज़्यादा खावे नहीं, बैठे नहीं, वो दिक्कत हेवय। तो ओला मैं हा प्लेट लगा के दे देता हूँ। चलो आ जाओ, आ जाओ किट्टू, खाना खा लो। तो ये अविरल के प्लेट लग चुके हेबय, जेमा हेबय वेज फ्राइड राइस और हावय मंचूरियन। आज अविरल यही डिनर करत हे ना अविरल? मुंह कैसे लटकाया है, खुश नहीं है क्या इससे? बहुत कम है ना। क्या कम है, इतना को खा लेगा। तो संगवारी हो, अतका कन हा अविरल ला कमती लागत हे। कैसे अविरल? खा के बता, अतका कन खुद खाना नहीं खावे। और देख ले, चलो आप खाओ फिर। तो संगवारी हो, एती हमर मन के चलत हावय डिनर, ये भी आगे हे। अउ जुन्ना साल चलत हे अभी, काली नवा साल हो जाही। 2 घंटा बाद होही गा, घड़ी देख, खाबो अभी खाना। अब अगले बार से ना मैं छोड़हूँ, यही साल बस खात हूँ। मैं चिकन मटन नहीं खाऊँ, बोलते नहीं, सोमवार नहीं खाना है। हाँ, दिन वार भले बांध सब ग्रुप में डाले नहीं। हाँ। ठीक तो डाले। वही तो ग्रुप, हाँ, एक ठन महू पढ़े रहे हो। तब भाई, सोमवार को दिन वार में नहीं खाना है। सोमवार से छोड़हूँ, 1 तारीख से छोड़हूँ, 31 तारीख अंतिम साल से छोड़हूँ, नवा साल। नवा साल से छोड़हूँ। तो इधर ही तीनों एक साथ पढ़त हे। हाँ, अब ना कोई छोड़े वड़े नहीं। हाँ, और ना तीनों एक साथ पढ़त हे बे। हाँ। तुलसी माला पहन लो। अच्छा, तुलसी माला पहन पे तब तो प्याज लहसुन भी नहीं खा सकत। तोर बात में नहीं आना। तो लइका तोर दूध भात दे। तो चलो खाथन अभी। और ये तो 31 तारीख के जो रात के समय हरे संगवारी हो, और सबके अपन तरीका होथे मनाए के। हमन ह एक छोटे से सेलिब्रेशन करत हन, जेकर वीडियो आप मन बर मैं ह लेके आए हवं। और पहली खा लेथन, ओकर बाद अउ गोठ बात करबो आप मन साथ। आए। ये क्या बोलता है? आए। माचिस जलाए सीखो। भाई के तुमन ह काली बर 1 तारीख के केक काटहू तुमन ह। हाँ, तो कैंडल नहीं जलाते। हाँ। Happy birthday 2024. Happy birthday 2024. ला हाथ लगावन दो। ये देख किट्टू। लो, मैं बैक कैमरा से दिखावत हूँ। ईटी। इसको फुल को नहीं। वाह, एकदम अच्छा वाला है यार केक तो। हाँ, तो ये तो रेड वेलवेट है। एक किट्टू को पता ही नहीं था, मैं तो अंदर से लेके आई इसको खरीद के। और क्या? पापा को भी खिला दे, खुद से खाना पड़ रहा है पापा को। चलो संगवारी मन ला बोलो, नव वर्ष के आप जम्मो झन ला गाड़ा गाड़ा, टुकना टुकना, झापी झापी बधाई हे। अउ ये ब्लॉग बस अतका ही। नवा बछर के सुग्घर सुग्घर ब्लॉग आप मन बर लेके आहूँ मैं, माने कि आप मन के संगवारी आरजे रिचा दीदी। तो भाई मोर साथ बने रहो, अउ जेन संगवारी मन मोर चैनल में नवा हो, ओ मन ह चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। तो फिर चलथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। केक लगा। चलो संगवारी हो।